भारी तोरे खर्चा। मोर मृगनयनी, मोर मन मोह। आहा, मैं कतका सुंदर हों, कतका बढ़िया दिखत हों, मोर जैसे सुंदर तो शायद कोई होही। भगवान मोला कतका फुर्सत से बनाए हवय, शायद कोई मोर जैसे लड़की होही, सुंदर, खूबसूरत, ऐसे कोई ले बनाए नहीं होही, वैसे भगवान ह मोला बनाए हवय। कतका मोला भगवान ब्यूटी क्वीन बनाए हस मोला। Thank you, thank you, thank you. अरे खेबड़ी, एती पानी गिरत हे, अब धान संभरे में बिजी हे, अउ तैं संभरे में बिजी हे, कुछु लागथे खेबड़ी? अउ खाना बनाए हस? हाँ, खाना बन गे, लेके आंव। जल्दी कर, लेके आ मोला खाना, भूख लागत। ठीक है, ठीक है, लेके आत हूँ, बैठा है, मैं लेके आत हूँ। तैयार नहीं होगे आजकल तो बनही कहाँ? धखरा के मौसम में मैं का करूँ, मैं तो पहली दिमाग लगा के ना, मैं सब ला जतन के रख डारे हूँ धान ला अपन। जा लेके आ। जल्दी खइहा, भूखे छो था। हाँ तो पेट पूरा खाली है। दिन होती होती जाता तो भूख नहीं होई है तो का करिहा? जल्दी लेके आ। भूखर्रा ना तेकर ले लेके आ। ये खेबड़ी बेंदरी कस दिखथे साले, अउ अपन आप ला ना बड़ा सुंदर समझत रथे। ले आव जी। हाँ? लेवा चीख के देखिहा है सब्जी ला। ए काय? ए हा, हाँ? मुर्गा सब्जी है। मुर्गा? हाँ। अरे, मुर्गा? हाँ। दे, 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 निकाल। लेवा चीख के देखा। हल्का मिठास में मजा आ गया। अच्छा लागत हे? एक नंबर। हाँ। भाग मत। रतिया के सब्जी बाचे रहिस हे जी, जाने ना? हाँ। तेमा मुसवा ह गिर गे रहिस हवय। हाँ। तेला ना, मैं तुमला चिखाए बर लाने रहेंव, कइसे लागत हे? बढ़िया मिठास हे। अरे खेबड़ी, तो मुसवा गिरे रहिस त पहिली नहीं बताते मोला। त मैं तुमला चिखाना रहिस हवय कि कइसे लागथे, खा के तो देखा कहिके। अरे बस, चल मर जा, खा ले। गुस्सा जावत हे जी। हाँ? तुम्हर खाथे कहिके राखे रहेंव त अतका स्पेशल रांध के। ठीक, चल, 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 चल। अरे खेबड़ी, ऐसने ऐसने खा के तैं मोटा हस। त तैं सुखात हस। हाँ तो? त हमन तो खावत हवन, अच्छा मोटावत हवन। या ले खेबड़ी, चल, लेके चल। सुनत हस तो? ए खेबड़ी, सुनत हस? अरे। मैं आज बारह द्वार जात हूँ। बारह द्वार जात हस? कुछ चाहिए का? ना, हाँ, कुछ नहीं मंगाओ। त मैं जात हूँ बारह द्वार। सुन ना। बता। आवा ना जी। अब लेवा ना जावत हस ना बारह द्वार। हाँ। त मोर बर ना साड़ी लान दिहा 5-6 हजार के। हाँ। ये मरहा बुरके ला जब भी कुछु कथों मैं हा, तेकर करेजा ह ना बाहर आई जाथे। हाँ, कइसे हो गे रहिस ओ? जब भी तुमला कुछु मंगाथों ना, त वइसने तुंहर चाले छे, एकदम ना पागल जइसे काम करथा तुम। नहीं, ओकर नोय, आगे से कहि के आई। हाँ, हाँ, पूछे हवा त मैं बता दिया तुमला, का चाहिए, के त महूँ प्रेम से के, अरे, अतना बड़े शहर में जात हे बारह द्वार, त मोर बर कोठा 5-6 हजार के साड़ी ला दी कहिके। त तहूँ 100-200 के कहते तहूँ नहीं, 5-6 हजार के त साड़ी। मैं 100-200 के साड़ी नहीं पहिरों ना, मोर मइके जानत हस, मैं आन के कइसना कइसना साड़ी पहिरथों, तेला देखत तो हस मोर साड़ी के क्वालिटी मन ला। अरे, त अपन अंगठा भर ले आए, अउ 200 के साड़ी नहीं पहिरों कथे, 5000, 10,000 के साड़ी चाहिए। हाँ? हेलो। रात हो, तोर शादी हो गे का? ना है तो। तैं कोन? अरे सारे खेबड़ी, मैं तोर डौका बोलत हूँ। जानबूझ के पूछत काबर हस त? का खेबड़ी, मोला घर आन दे, तोर गोड़ हाथ ला ना टोरिहूँ मैं। साले तैं कोन कोन ला गोठियाथस? मैं तो मजाक करत रहे हँव, मैं तो जानत रहे हँव कि तैं हस कहिके, मैं तो तोर से मजाक करे हँव। भोली सी सूरत, आंखों में मस्ती। हाय हाय। कुछु न कुछु तमाशा मन करिच। अब सीधा प्रसारण करवाहूँ चंदा रे। बड़े मियाँ, बड़े मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह। आज नहीं खेबड़ी ला, हाँ। सबक सिखाना हे। तैं मोर साथ देबे। हाँ, हाँ, मैं देबो ना, मैं तो पक्का रहूँ। बड़े मियाँ, बड़े मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह। No, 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 no. अच्छा, तो तहीं मोला मारत रहे काय? मार साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले का। पाँव परत हँव टूरी रे, पाँव, पाँव, पाँव परत हँव। गजब बेइज्जती है। भात वा चुर गे होही त खा, बड़ भूख लागत हे एकदम। अब तो कह दे, अपनी सहज आप देखा घर में चूरे धनी तेला। आज एकर गोड़ हाथ ला नी टोरेंव ना, त मोर मनेच नी आय, टोरबेच करहूँ, जात मोला कतका मारिस हावय। ए दाऊ, मैं तुमला तुम्हर भैया ए कहिके मार पारेंव, नाराज मत होइहा दाऊ, चला भइगे घर अंग आवा। फोरे डारा तोर मुड़ मुड़ ला। उठा ले रे बाबा, उठा ले। मेरे को नहीं रे, इन दोनों को उठा ले। आवा, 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 मारा, मारा, मुड़ मुड़ फोरे डारा सफा, फोर डारा। A few moments later. हजी, हाँ। जावा तो मोर साड़ी ला दिहा, पानी वानी गिरत हे काय? जावा तो बाहर में सुखो, जावा, जावा ले आइहा, जावा। मैं तो अपन बाल सेट करत हूँ। जब तेरे ख्यालों में। वो हा काय? हाँ? कोन? एक ठा काम ला तू तरीका से अच्छा से कर सकथा कभू भी। अब तो तू पाबेच करिहा, लोभा घलो नी भाचा तोला। मोर साड़ी ला तैं दिन रात नाने सोचत का मोर सुंदर के साड़ी ला। तुला बढ़िया लाही कहिके हे, त तू ये ले बड़ा मोबाइल वाला होय, भारी मोबाइल चलत, नी भाचा आवा तुमला में। आयो रे माँ।